राजा के बारे में का सोच ले हा बबुनी? हम काहे सोचब ओकरा बारे में? केहू राजा नाम धैला से राजा हो जाई का? राजा होई चाहे ना, बाकी एगो बात तो पक्का बा कि हम अपना खातिर राजा से बढ़ के दामाद ना खोज सकीले। ए बबुनी, तनी नीमन से सोचा ना, का कमी बा उ लइका में? इज्जत से स्टैंड चला के 4 गो पैसा कमावेला, अपन पूरा घर परिवार के संभारता। देखा माई, तहरा खातिर उ लइका नीमन हुई, बाकी हमरा खातिर वो 1 नंबर के लफंगा हवे। ऐसे भी काल संकट मोचन वाला पंडित जी हमार हई हाथ देख के कहले रहले कि हमार जीवन में केहू राजकुमार आई। वो राजकुमार कब आई उहे इंतजार बा। कैसन होई वो? सुना ना दूधनाथ, हमरा से गल खेतरी मत करा, समझला ना? साल बाद तहरा से दूध हम ली और लगन के बेरा तू दोसर के दूध बटबा। एगो काम करा, कल से हमार दूध बंद कर दा। चाची, तनका दही मिली का? ए बबुआ, छटाको भर दही नहीं खे। आई इतना रात में दही के का जरूरत पड़ गई? दादी घर में कटहल के सब्जी बना दिले बड़ी, जौन हमार भैया के पसंदे नहीं खे। यही से दादी कली है रउआ घर से दही लेके आई, जौने से हमार भैया दही रोटी खा सकस। ए बबुआ, रहित ना तो हम जरूर दे देती। काहे झूठ बोला तारू माई? घर में दूधू हड़िया दही रखल बा। के खाई राजू? हमार भैया। है नहीं आओ, इले पकड़। दही तहार भैया खाती ना, हमार सैया खाती। ठीक बा। चल जो, अच्छा से खिला दी। का रे छोरी, हम जब रजवा के नाम लेत रहनी तो हमरा काटे दौड़त रहलू हैं? अब सूरजमुखी नियन मुहवा खेल गइल। तू ना समझबू, जा जाके सूता। हम तो सुधबे करब।